सब भोजपुरी देखो भैया नाश हो गई कहे की मार्केटवा में बौरे ब्यास हो गई लए बचावा अरे भैया के दुलार हो कहे भूली गई लए काहे देखे अरे बूढ़ी ही बतावन को कि सावन के पावन महीना चलत बारे के में रोहत रे कहाँ रहत रे ई बताओ कि बकरी बेचले हो आई बताओ कि बकरिया बेच के 500 रुपए वाला लिया के दे दे तू बूढ़ी ता ई बताओ कि हमार कावारवा किना जाई केला बाड़ी तो बुढ़िया सुनती है तो का कहतिया हमार बुढ़ऊ के तू पकड़ बोलत रहला अरे 500 रुपए मिलत मौजूद कुशीनगर जिला में शिवा घाट पे। और हम आपसे बता दें कि वायरल कलाकार यहाँ के अगर बता दी तो बारे में यहाँ के बहुत खबर काफी वायरल चलता नहीं बहुत सारा हमको लगता कि 50 को मीडिया यहाँ के लगे यूट्यूबर भाई आ करके यहाँ का वीडियो बना के ले जा करके काफ़ी अपना चैनल से चलावता हो लेकिन हम आवत नहीं और साफ सुथरा यहाँ के कलाकार बनी यहाँ से डायरेक्टली मुलाकात करावत नहीं परिचय यहाँ के माध्यम से खुद जानल जाए। तो सबसे पहले हम गायक कलाकार ब्रिजेश हलचल जी सबसे पहले पूर्वांचल भोजपुरी रिपोर्टर जौन न्यूज चैनल बा हमारा तरफ से स्वागत बा हार्दिक बंधन बा कि रउरा इंटरव्यू मतलब कि लेला खातिर ऐसे तो हमारा रोज 4 गो 5 गो इंटरव्यू होता है लेकिन और इंटरव्यू जोन भी होता है कलाकारी के होता है लेकिन विशेष करके हम फोकस करके कलाकारी जब शुरुआत करी का ओबरा ये लोग आपके साथ देते रहे कि ना क्यों साथ ना दियो हमार तो समझ जाए कि कलाकारी 2005 से शुरू कईनी 2005 से जब गाना बजाना कईनी तो मतलब हम कोई सीखे नहीं गई अपने आप डेस्क से बजा के मतलब सीखले बनी शुरू कईनी तो घर के लोग हमरा के रिश्तेदार लोग को नचनिया बजनिया है इसके फेर में क्या पड़े है सारा लोग हमके मार के निकाल दियो। हम अपन मतलब जीवन थोड़ा सा बता दियल चाहतनी पूरा लोग मार के हमके घर से निकाल दियल ओकरा बस एगो टूटा साइकिल देखलन बानी सारा लोग के अलग वैरायटी बा लेकिन हमार वैरायटी एगो साइकिल से वायरल बानी लेकिन हम साइकिल वीडियो में लोग के टूटल साइकिल भी देखा जोन बा कि एबरा पंचर भी रहा साइकिल हां साइकिल पंचर हो जा हम ऐसे ओहिना घूमी ओहिना मतलब कि एने से घूमी ओने घूमी मतलब सीखे लेकिन का आज ब्रिजेश हलचल के चले खातिर कौन साधन बाटे साइकिल बा महाराज अब भी साइकिल बा अब कितना हम स्टार हो गइल बनी वायरल हो गइल बनी तो साइकिलिया छोड़ी हमर छुट्टी जान तनी काहे है साइकिल हमारा जन्मदाता हो वही से परिश्रम कइले बनी संघर्ष कइले बनी ओइजा से इतना मंजिल तक पहुंचल बनी आई भाग लोक हमान के चली के हम तो सोचले ना रहनी कि इतना काफी वायरल होखे हम तो वो पहले में एबरा में का परिवर्तन आइल बाटे वो परिवार से कितना सपोर्ट मिलता है चीज एबरा ज्यादा सपोर्ट मिलता सारा खुश बा पहले कुछ ना मिलत रहे पहले कुछ ना पूरा लोग मारो गोरियाओ घर से निकाल दियल ओकरा खातिर हमरा के दगाइलो माने घर के लोग बांध के मारल दाग दियल हंसुआ से कि कलाकारी छोड़ दीजिए और वो सब देख सकता नहीं कि यहाँ के दुख भरल कहानी बताओ तनी यहाँ तक कि काफी यूट्यूबर और जो चैनल वाला लोग यहाँ के गाना ले जा करके वीडियो बनावता रहे और तमाम अपना चैनल से चलावता लेकिन यहाँ के जीवन के जो दुख भरल कहानी भाई क्यों नहीं के चलावत लेकिन हमारा चैनल के माध्यम से वो देख सकता नहीं ब्रिजेश हलचल जी के का स्थिति परिस्थिति रहे और कुछ कलाकारी के भी चर्चा हुई। तो ब्रिजेश जी ए बड़ा मतलब रहुआ हर एक चीज से संपन्न बनी कि घर द्वार के नहीं संपन्न तो नहीं थी लेकिन ई बाकी मतलब वायरल के वो जो ई बाकी माने स्टेज हमरा अच्छा भेटा जाता। अच्छा अब ए बरल समझ जाए कि 12 गो 13 गो 14 गो अच्छा स्टेज मिलता कदर मिलता इज्जत मिलता लोग मान सम्मान देता। ये वीडियो में वो बता दी कि और स्टेज प्रोग्राम कराओ खातिर लोग के संपर्क करी स्टेज प्रोग्राम कराओ खातिर वो नंबर डाल दे नंबर बोली रहो अपन नंबर मोबाइल नंबर 98 89 83 97 90 हमार मोबाइल नंबर है और वो सब चाहिए तो मतलब कांटेक्ट नंबर पे कर सकता नहीं जा रवा स्क्रीन पर चल रहा नंबर पे भी कांटेक्ट कर सकता नहीं है बोलनी है वो नंबर पे कांटेक्ट करे ओकरा बाद से यहाँ से सीधा संपर्क हो जाए। तो हम चाहे कि कुछ कलाकारी के माध्यम से जो चीज से रवा वायरल होता नहीं वो के सुनाई हमरा दर्शक। एगो मतलब हमारे एगो गाना नहीं 200 गो गाना सोशल मीडिया पे वायरल बा ये बार 35 गो इंटरव्यू भइल बा हमार छपरा सिवान गोपालगंज दरभंगा जिला देवरिया कुशीनगर माने एको मतलब हमारा जाने तो चली गाना जैसे बटे हमारे वायरल में मतलब ये बड़ा कि प्रेम तो सबसे होला लड़का लड़की के प्रेम हम बाउर गाना गावे के सबसे पहले ना चाहेनी। अच्छा बाउर गाना मान के चली गावल जाओ और बाउरे गावला हिट बड़ा ए भारत हिट बड़े लो चोली ढोड़ी है ओठलाली या क्रीम को हम गाई तो हिट हो जाए गिरे में हमारा समय लगी भी है डेट में। अच्छा और हम जब बढ़िया गा के वायरल बन तो हम काहे बाउर गाओ जाई तो जैसे गम गीत बटे हमार कैसे हम कि रोजो गोरिया मारो
लड़का कहता अच्छा तो रोज गोरिया मरल घर से जानी हम हमार जान काहे देके जालू गम हमार जान काहे देके जालू गम। जैसे गाना के अंतरा माने किया बपार गोरी हो अरे बचपन के बतिया हंसी हंसी फोनवे से करत रहलू बतिया हो करत रहलू बतिया। जैसे बा गाना के ये मरे के झूठे हो जिए मरे के झूठे अरे खैलू कसम हमार जान काहे देके जालू गम हमार जान काहे देके जालू गम। लड़का कहता मैं लड़का कहता रे बेवफा तू तो जाते बड़ू लेकिन हमार कौन दशा हुई गाजी। अब जानी प्रेम के बीमारी ऐसा होला अच्छा जन्नी प्रेम के बीमारी ऐसा बड़े कि प्रेम के दवाई कहीं ना मिली डॉक्टर के लगे ना मिली जे धरौले बहुए छोड़ाई या उहे फिर लगाई। अच्छा तो लास्ट में लड़का कहता कि हल चल बीरी जे सजी में अरे कमी कवन पोवलू कवना जनमवा के बदला सधवलू हो बदला सधवलू। बबुआ कहत लइका बा कि दिलवा पदे में बाड़ू हो अरे दिलवा पदे में बाड़ू भारी तू जखम हमार जान काहे देके जालू गम हमार जान काहे देके जालू गम। वाह गाना के साथ साथ अपना दर्द के भी बयां करनी। ये बताई गाना रहुआ एक तरह के गाने की सामाजिक तौर पे जो गाना सुने वाला बा ओके भी हमारा तो यो सामाजिक गाना में हम कौन बाउर शब्द कहले बानी बाउर शब्द तो नहीं के लेकिन ये एगो लड़का लड़की के प्रेम रहल जैसे एगो सामाजिको सुन ली हम सुना देतनी और भाई भाई के बंटवारा सुना देतनी एगो एकदम बिल्कुल जैसे एगो बड़ भाई एगो छोट भाई के मैटर बटे जी जी बड़का भईवा छोटका भईवा के पढ़ौलस लिखौलस मेहनत मजदूरी क के पढ़ौलस लिखौलस अच्छा आ ओकरा बाद छोटका भईवा ऑफिसर हो गई अच्छा। तो बड़का भईवा के मतलब कि गुजार बदलबा माने लाते मारता ज्यादातर ही देखल जाता हाँ होता माने मान जान नहीं करत और बड़का भईवा रोता कहत कि ये भैया तारा कह दे बाबू हम पढ़ौनी लिखौनी लेकिन तू हमार कौन लाचारी चलता दुख चलता लेकिन तू हमार मजबूरी बुझत नहीं ख। तो वह बड़का भईवा कहत कैसे गाना के भाव बा कि तोहरा के दिहले रहनी अरे तना हम प्यार हो काहे भूली गईल ये बबुआ अरे भैया के दुलार हो काहे भूली गईल ये बचावा अरे भैया के दुलार हो काहे भूली गईल ये बबुआ। बड़का भैया रोता कहता कि भैया ये बाबू तरह के पढ़ौनी लिखौनी अपना देह के देह ना बुझनी मेहनत मजदूरी के हई देखना देख तरह पसीना चुआ के तरह पढ़ाई में पैसा लगौनी लेकिन तू ठुकरा दलो। इसमें लास्ट भाव लगता बड़का भाई रोता आ छोट भाई से कहता कि ए बाबू ई बताओ तू हमरा के घर से निकालो तरह घर से निकलबा तो जाए के ना जाए ई बताओ कौना घाट के गरीबी हालत हो गइल बा पूरा मेहनत मजदूरी के खेत बाड़ी बेच दनी तरह चलते पढ़ाई लिखाई में लगौनी आ तू कोनो ऑफिसर बन गइल तो तू हमरा के घर से निकालता रह। अब को हता बड़का भईवा कैसे कि देखो हमारा झोपड़ी के अरे दिया ना बुताता टीवी जोर नेटर तोहरा रोजो किनाता तो देखो हमारा झोपड़ी के तो दिया ना बुताता टीवी जोर नेटर बाबू रोजो किनाता अरे तनिको तू करत ये बचावा मनवा में विचार हो काहे भूली गईल ये बबुआ अरे भैया के दुलार हो। रउआ सब देख सकतानी कि
अश्लील गाँव वाला लोग के कलाकार के कमी नहीं की, लेकिन सभ्य तरीका से अगर कार्यक्रम करे के अगर देखत नहीं तरीका अंदाजा तो यहाँ के अंदर सब चीज गुण बढ़ल बाटे। लेकिन अश्लीलता का रउआ स्टेज पे जान तो अश्लीलता पड़ोसे नहीं कि ना महाराज पहले जौन गावत रहनी जा अब पहले हम दुगोला सुगोला सब गावत रहनी हो आ दुगोला गोला गायब हम प्रोग्राम गायब, लेकिन एक बार जकरा से गा देत रहनी हो फिर ब्यास लो नाम ना लीलो हमरा से गावे खातिर। हां रोज जानते बानी कारण ही रहल कि एगो कहलो तो हम 10 गो कहे के जानते रहनी हो। अच्छा। लेकिन वो दुगोला से हम दूर हो गइनी ए लिए देखनी एबरा के गीत गौनाई की एबरा का मैटर बा के लखन का बा दुगोला गावला में कोनो इज्जत नहीं के सिंगल प्रोग्राम करेनी जब से मतलब को वायरल में आदमी चल रहल बा ई श्रोता समाज के दिन से तो सिंगल प्रोग्राम खाली हम गावे के चाहनी माने खोजे नहीं या चाहे नहीं। लेकिन आजकल दुगोला में रउआ सब देख सकत हो कि यूट्यूब पे तमाम वीडियो आते हैं जिसमें फलाना ने फलाना का रोल दिया ऐसा शब्द का प्रयोग किया जा रहा है, थंबनेल लगाया जा रहा है और वीडियो के चलावला के बाद से गारा गारी एकदम शुरू रहता है। तो वैसे वो कहतनी भोजपुरी वाला थोड़ा सा हम पेश कर देतनी और पब्लिक दल मान के चली बाउर गावत रहे लो एबरा के गीत गौनई तो वो लोग खातिर और रुआ का कहे। हां तो कोहे बाउर गावत रहे लो तले तो ठीक बटे आ जहिया पब्लिक के मूड बिगड़ी पब्लिक से समझी पब्लिक अगर चाहेला तो हीरो बना देला आ फिर जीरो बना दी आ पब्लिक के सब खेलाबा पब्लिक सुनता जहिया मूड बिगड़ी तो है तो बाउरे बा बाउर बाटे बाउर गवैया लोग कहते के लिए हम कहब दू लाइन में कि भाषा भोजपुरी देखो अरे भैया नाश हो गई। अच्छा। तो भाषा भोजपुरी देखो भैया नाश हो गई कहे की मार्केटवा में बौरे ब्यास हो गई तो कहे की मार्केटवा में बौरे ब्यास हो गई कहे तो ढोरी चोली पर गाना गा के बोने लो स्टार हो बोने लो स्टार आ पब्लिक के जब मुंह बिगड़ी तो मारी बोरी मार हो मारी बोरी मार पब्लिक के बस पब्लिक आवावता आ जहिया मूड बिगड़ी तो काम गड़बड़ है बा काम गड़बड़ है सब कुछ खाए के मिल जाई ये खासियत बा कि रउआ वायरल चल रहल बानी एबरा कैमरा पे रउआ तमाम रउआ के लोग सोशल मीडिया पे देख रहल बाटे कि काहे रउआ वायरल चलतनी के कारण का बाटे। कारण ई बा कि हमरा लगे हुलिया बा माने कलाकारी बा श्रोता समाज अपन कलाकारी हुलिया माने जितना कलाकारी बा परोसत तानी तो लोग के जमत तब न वायरल बनी जी हम अपना कलाकारी से बनी हुनर से बनी अपन जितना हमर सेटअप लागेला मतलब कि साज बाजे लागेला तो छाव भाव जितना आवाजों के क्वालिटी बा हमरा लगे 15-16 गो बोल के अब हम जेंग अभी वायरल बनी सब तरीका से वायरल बनी हम खाली गाना बजाना ना करनी लिखियो लेनी गाइयो लेनी भाव चाहे एगो दूगो डायलॉग थोड़ा सा बोल दियो अब मान के चलिए डायलॉग टरुआ के बोल के दियो बूढ़ा बूढ़ी वाला डायलॉग रो बोले रो ऐसा में बहुत फेमस है बूढ़ा बूढ़ी वाला नु हां हां अच्छा चलिए बूढ़ो बूढ़ी वाला बोल दियो ले लोग के भी फरमाइश बा काफी लोग रोवा के देख रहल बा। अच्छा चलिए तो हम चाहे के डायलॉग बोली रो एबार तब सावन के मान के चली कि पावन महीना चलता हां सावन के पावन महीना चलत नु बा चलता अब कांवरिया लो जल लेके जाता। अच्छा। तो बूढ़ऊ काका बाड़े तो मान के चली बूढ़ऊ काका अपना बुढ़िया से कहता रहे देखिए एगो कलकारी है ब्रिज सल चल के लगे एगो हुनर बा हां हां और मान के चली हम कामना हुनर से केंगा वायरल बनी ई पब्लिक के दुलार प्यार हो आ पब्लिक मान के चली दुलार प्यार देता तब न अधिक हमारा दुलार प्यार मिलता। बिल्कुल तो बूढ़ऊ काका का कहता रहे सावन में अपना बुढ़िया से का तनी देखी के कहता रहे कि अरे ए बूढ़ी ई बतावन को कि यदि सावन के पावन महीना चलत ते बारे के न रहत रे कहां रहत रे ई बताओ कि बकरी बेचले हो आई बताओ कि बकरिया बेच के 500 रुपए वाला लिया के दे दे तू बूढ़ी ता ई बताओ कि यदि हमर कामारवा किना जाई केला बाड़ी तो बुढ़िया सुनती है त का कहतिया अमार बूढ़ऊ के तू पकड़ बोलत रहला अरे 500 रुपए मिलल बकरिया बेचले बनी बूढ़ रहलसिए तो साड़ी हम नाप के नहीं हमार साधना होला बूढ़ पुरनिया हो गइल आ हमरा उम्र थाकल जाता मुंह के किनारा तो हो गइल हम होइनी अब बाबा के नगरी जइबा तो हम साड़ी के नहीं अब पतोहिया के बोलावत नहीं अब तार थोतुन को चुआवत त पतोहिया के बोलावती है बुढ़िया त पतोहिया होती है त का करतिया कहत की से बिया कि अम्मा जी ई बताई कि कैसन हाल रहे सब अपने में करतनी जाजी ई बताई कि बाबूजी बनी तो वहां के बाबा धाम जाए
के कहतनी और रउरा कहतनी बकरी बेचले बानी तो ई बताई कि रउरा कहतनी कि साड़ी पहने ई बताई कि अब देवर जी गोल बनी हुआ के आए तो वो के बड़ा खिसिया होई। अच्छा रउरा से बन के दशा बिगाड़ दे तले देवरा आई। अच्छा तो देवरा जानतनी क्या कहता देवरा कहता रो तुम लोग हवा गोल कर रहा है ना हाँ तब मेरा दिमाग फराड हो रहा है। वाह इतना हल्ला गोल करेगा तो ना बूढ़ा बाबा धाम जाएगा ना तू बाबा धाम जाएगी। जितना देख रहा है बारी बगीचा सब मेरा है। अच्छा अगर बोलेगा तो दोनों आदमी को मार कर फरार कर देंगे हम। अच्छा। न तो मुंह में साइलेंट लगा कर रहो न तो बुला रहे हैं अभी हम चाचा को उनसे सलमेंट होगा उनसे बातचीत होगा। तो एक जना और आवता रहे तो का कहता रहे अच्छा कहता रहे जानता नहीं कहता रहे कि अरे जानी अरे क्यों इतना हल्ला गुल्ला हो रहा है रे। अरे चमिया तू तो नई नवेली दुल्हन है अरे तो बुढ़ा बुढ़ी सब है इन लोगों को सेवा तू क्यों नहीं करती है। अरे क्यों तड़पड़ाती हो रे चमिया जाने दो। अरे बोल बम जाएंगे तो बाबा के दर्शन कर लेंगे अब उसे क्या हो गया जाने जो। तले एक जना है ना के बड़ा कहेंगे बोले क्या तरिया कॉलेज दंत नहीं कहेंगे अरे बाबू कवरिया लो बोल बम जा रहल बा। अच्छा अब बाबा का नगरी जाते सभे जल चढ़ाई अच्छा लेकिन तनी के हल्ला गोली अपन बंद करो जा काहे से कि बाबा के जे लगे जाके जल चढ़ावेला नो वो जाके सुखी चैन पावेला। वाह तले एक जना और बाले तो कहेंगे बोलता रहे हाँ। यू कहते जान तरीके अरे बाबू तनी के बताओ सन के हल्ला गोली करो तरसन अच्छा। तो हमार कपड़ा तनी के हल्ला गोलिया सुन के टन टन करता। अच्छा आ तनी के ज्यादा अत्याचार कैला सन सावन के पावन महीना में नो हाँ। तो तहनी के दशा बिगड़वा देब हम। अच्छा एंगा बहुत आवाज में बिरजे सलचल के लगे अब तो हम कुछ ना बोलनी हम 20 को आवाज बोले नहीं। एक कलाकारी के नमूना रुआ सब देख सकतनी कि कला थोड़ा सा झलक दिखावतनी तो यहाँ के तमाम तरह के आवाज भी निकालतनी अपन कला से सबके खुश करतनी। लेकिन रुआ सब अगर स्टेज पे यहाँ का बुलावतनी तो काफी यहाँ के कला प्रदर्शन करब कहीं से पूरा समय मिलेला। वीडियो में ज्यादा कुछ ना देर करते हुए यहाँ के अपना हर एक कला का थोड़ा थोड़ा झलक दिखौनी। तो ऐसे ही वीडियो अगला वीडियो देखे खातिर बना नहीं पूर्वांचल भोजपुरिया न्यूज में हम बानी अजय देहाती। नमस्कार प्रणाम। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी और अपना वीडियो पे प्रतिक्रिया देके कमेंट बॉक्स में जरूर अपन राय लिखी। नमस्कार।